سابق پورن سٹار جسے دنیا میاں خلیفہ کے بارے میں جانتی ہے کون نہیں جانتا۔ سابق پورن سٹار میاں خلیفہ نے فحش فلمیں بنانے والے ہدایت کاروں پر الزام لگایا ہے کہ وہ نوجوان لڑکیوں کا فائدہ اٹھاتے ہیں اور ان کا استحصال کرتے ہیں۔ 26 سالہ لبنانی نیاد میاں خلیفہ نے حال ہی میں دیے گئے ایک انٹرویو میں بتایا کہ پورن فلمیں بنانے والی کارپوریشن ضرورت مند لڑکیوں کو قانونی داؤ پیچ کے ذریعے اپنے جال میں پھنسا لیتی ہے۔ اپنی دوست میگن ایبٹ کو انٹرویو دیتے ہوئے انہوں نے کہا کہ وہ اب تک اپنے ماضی کو تسلیم نہیں کر پائی ہیں۔ اس کے بعد جعلی پورن ویڈیوز کے سنگین نتائج کیا تھے اور سنی کے بعد مالکووا بھی پورن انڈسٹری سے بالی ووڈ میں شامل ہو گئی ہیں، آپ کو یہ بتایا جائے گا۔ لیکن اگر آپ نے ابھی تک ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا تو سبسکرپشن کا بٹن دبا کر سبسکرائب کر لیجئے۔ میاں اپنے پورن کیریئر کے بارے میں بات کرنے سے گریز کرتی تھیں، لیکن اب ان کا کہنا ہے کہ میں اپنے ماضی کے ہر متنازع پہلو پر روشنی ڈالنے کے لیے تیار ہوں، کیونکہ اگر میں خود کسی چیز کا اعتراف کر لوں تو اسے میرے خلاف نہیں استعمال کیا جا سکتا۔ میاں نے 2014 اور 2015 میں 3 ماہ کے لیے پورن فلموں میں کام کیا اور اب بھی ان کا شمار انٹرنیٹ پر سب سے زیادہ سرچ کی جانے والی پورن سٹارز میں ہوتا ہے۔ تاہم ان کے مطابق اس دوران انہوں نے تقریباً $12,000 کمائے۔ اس وقت سے لے کر اب تک مجھے ایک کوڑی نہیں ملی، ان کا یہ بھی کہنا ہے۔ ان کی ریٹائرمنٹ کے باوجود ان کے نام سے منسوب ایک ویب سائٹ اب بھی فعال ہے، تاہم میاں کے مطابق نہ وہ اس سائٹ کی مالک ہیں اور نہ ہی انہیں اس سے کوئی منافع ملتا ہے۔ ان کا کہنا ہے کہ میں صرف یہ چاہتی ہوں کہ اس سائٹ کا نام تبدیل کر لیا جائے اور اسے میرے نام سے منسوب نہ کیا جائے۔ حالیہ انٹرویو میں لبنانی نیاد فنکار نے اپنی پورن انڈسٹری چھوڑنے کے بعد کی جدوجہد پر بات کی ہے۔ میاں نے انکشاف کیا کہ جب انہوں نے سیکس ورک چھوڑ کر کھیلوں کی کمنٹری سے منسلک ہونا چاہا تو کئی کمپنیوں نے ان کے ماضی کی وجہ سے ان کے ساتھ کام کرنے سے انکار کر دیا۔ یہ بھی ڈر تھا کہ مجھے کبھی اپنے منگیتر جیسا کوئی آدمی بھی نہیں ملے گا۔ رواں برس میاں نے سویڈن کے شیف اور انسٹاگرام سٹار رابرٹ سینڈبرگ سے منگنی کی ہے۔ دوسری جانب ان کا پورن کیریئر خاصا مختصر تھا۔ اس دوران انہوں نے کئی تنازع بھی کھڑے کیے۔ اپنے سب سے مشہور سین میں وہ حجاب پہن کر سیکس کرتی ہوئی نظر آئیں۔ جو ہی یہ ویڈیو انٹرنیٹ پر لگی، ایک کوہرام برپا ہو گیا۔ دولت اسلامیہ نے یہ کہا کہ وہ قتل کر دیں گے۔ میاں خلیفہ کا اس بارے میں کہنا تھا کہ دولت اسلامیہ نے مجھے قتل کر دینے کی دھمکیاں دینا شروع کر دیں اور انہوں نے مجھے گوگل میپس کے ذریعے میرے اپارٹمنٹ کی تصاویر بھی بھیجیں۔ اس واقعے کے 2 ہفتے تک میں ہوٹل میں رہی، لیکن مجھے بہت ڈر لگ رہا تھا۔ میاں کے انسٹاگرام پر 1,70,00,000 فالوور ہیں، جن میں سے کئی ان کو ٹرول بھی کرنے کی کوشش کرتے ہیں، لیکن میاں کے مطابق یہ چھوٹی چھوٹی باتیں مجھے تنگ نہیں کرتی۔ مجھے بس یہی فکر ہوتی ہے کہ کہیں ان کا تعلق دولت اسلامیہ سے تو نہیں ہے، اگر نہیں تو پھر تو ٹھیک ہے۔ اب اس تمام تر تناظر میں اگر دیکھا جائے تو سیکس کے نشے میں مبتلا افراد پر کیا گزرتی ہے، ایک تحریر آپ سے اس تمام تر تناظر میں شیئر کی جاتی ہے۔ 1 سال قبل ہالی ووڈ کے مشہور پروڈیوسر ہاروی وائنسٹین ریپ اور چھیڑ چھاڑ کے الزامات کی بوچھاڑ اور می ٹو مہم کے بعد جنسی نشے کا علاج کرانے کے لیے ایک کلینک میں داخل ہوئے تھے۔ سنگیتا ماسکا نے جنس کے نشے میں گرفتار ایسے ہی چند افراد سے ملاقات کر کے یہ جاننے کی کوشش کی کہ کیا ایسا کوئی نشہ واقعی پایا جاتا ہے اور اگر ایسا ہے تو اس میں مبتلا افراد پر کیا گزرتی ہے۔ نائلہ 15 سال قبل وسطی ایشیا سے برطانیہ آئی تھیں۔ وہ ایک ٹریڈنگ کمپنی میں کام کرتی تھیں جہاں کروڑوں پاؤنڈ کمانے والے مردوں کا راج تھا۔ ان کے علاوہ یہاں صرف ایک اور خاتون کام کرتی تھی اور ان کے مرد رفقائے کار بعض اوقات بڑی سکرینوں پر مارکیٹ ڈیٹا کی بجائے پورن ویڈیو چلاتے تھے۔ وہ کہتی ہیں مجھے یہ پسند نہیں تھا، لیکن یہ میرے کیریئر کا آغاز تھا۔ تنخواہ اچھی تھی اور میں اس سے ہاتھ نہیں دھونا چاہتی تھی۔ میں جانتی تھی کہ دفتر کے لوگ چاہتے ہیں کہ میں یہ ویڈیو دیکھ کر حیرت زدہ رہ جاؤں، اس لیے میں نے گھر جا کر پورن ویڈیو دیکھنا شروع کر دی کہ دفتر میں یہ دیکھ کر مجھے حیرت نہ ہو۔ لیکن جلد ہی نائلہ خود ان ویڈیوز کے نشے کا شکار ہو گئی۔ حالانکہ ان کا خاندان قدامت پسندانہ خاندان گنا اور سمجھا جاتا تھا، اس وجہ سے کہ وہاں جنس کا کبھی تذکرہ نہیں ہوتا تھا۔ وہ کہتی ہیں کہ انہیں کا بس نہیں چلتا کہ وہ کب دفتر سے گھر پہنچیں اور یہ ویڈیوز دیکھنا شروع کر دیں۔ پھر وہ ہر روز 2 سے 3 گھنٹے دیکھ کر تسکین حاصل کرتی رہتی تھیں اور اس کے بغیر ان کا گزارا نہیں ہوتا تھا۔ وہ کہتی ہیں کہ انہیں خود پر قابو نہیں رہا تھا، البتہ وہ خود کو یہ تسلی دیا کرتی تھیں کہ کم از کم اس طرح وہ کسی جنسی مرض کا شکار نہیں ہو سکتیں۔ تاہم ان کی طلب بڑھتی گئی اور وہ زیادہ سے زیادہ شدید جنسی ویڈیوز حتیٰ کہ تشدد والی ویڈیوز دیکھنے لگیں۔ انہوں نے کئی مردوں سے تعلقات قائم
किए, लेकिन हर ताल्लुक नाकाम रहा क्योंकि वो उन मर्दों में ऐसी खसूसियात ढूंढने की बेसूद कोशिश करती रहती थीं जो वीडियोज़ में देखती थीं, लेकिन असल ज़िंदगी में उन्हें मायूसी का सामना करना पड़ता था। आखिर उन्होंने शहर छोड़ दिया और लंदन के लॉरल सेंटर से काउंसलिंग की तरबियत हासिल की। अब उनकी उम्र 40 साल से ऊपर है और वो ऐसे लोगों की काउंसलिंग करती हैं जो समझते हैं कि वो जिन्स की लत में मुब्तला हैं। ये खासा महंगा क्लिनिक है और इसकी फ़ीस सैकड़ों पाउंड फी घंटा तक पहुंच जाती है। बरतानवी महकमा सेहत NHS जिन्स के नशे को कोई मखसूस बीमारी नहीं समझता, लेकिन एक अंदाजे के मुताबिक बरतानिया में सैकड़ों अफराद इस नशे का शिकार हैं जिनकी अक्सरियत मर्दों पर मुश्तमिल है। ताहम आलमी इदारा सेहत ने हाल ही में जबरी जिनसी रवैये को बीमारियों की फहरिस्त में शामिल किया है। पॉल नामी एक उधेड़ उम्र मर्द ने मुझे बताया कि वो उस वक्त जिन्स के नशे का शिकार हो गए थे जब यूनिवर्सिटी में पढ़ते थे। वो कहते हैं कि उनकी गर्लफ्रेंड भी थी, लेकिन उनके लिए काफ़ी नहीं थी और वो ये भी कहते हुए नजर आए कि मुझे किसी वजह से एक तवाफ के पास जाना पड़ता था। मैं जानता था कि मुझे ये नहीं करना चाहिए। चंद हफ्तों के अंदर अंदर उनका रवैया बदलता गया और हालात यहाँ तक पहुँच गए कि मेरी 6 गर्लफ्रेंड्स थीं और साथ ही साथ मैं हर हफ्ते 2 से 3 सेक्स वर्कर से मिलता था। ये ऐसे ही था जैसे मुझे भूख लगे और मैं पिज़्ज़ा का ऑर्डर दे दूँ। फिर उन्हें लंदन में एक अच्छी नौकरी मिल गई जहाँ उन्हें महसूस हुआ कि उनका रवैया कुछ ज़्यादा गैर मामूली नहीं है। यहाँ वो जेट जहाज़ों में घूमते थे और रातें दोस्तों को क्लबों में गुजारते थे। तहाँ उनके दिल में फिर भी शक मौजूद रहा कि वो नॉर्मल नहीं है, क्योंकि अगर उनके दोस्त हफ्ते में 2 दिन क्लब जाते थे तो उन्हें बार बार जाना पड़ता था। रफ्ता रफ्ता नायला की तरह पॉल भी मुख्तलिफ से मुख्तलिफ तजुर्बात करते गए और नौबत यहाँ तक पहुँची कि अब उन्होंने मर्दों से भी ताल्लुकात कायम करना शुरू कर दिए। हालांकि वो खुद को हम जिन्स परस्त नहीं समझते। साथ ही उन्हें पॉर्न का चस्का भी लग गया और वो घंटों पॉर्न देखने लगे। आखिर वो भी लॉरल क्लिनिक पहुंचे और अब उनका ख्याल है कि उनकी हालत में बेहतरी आ गई है। उनका अज़्म है कोई खातून तक महदूद होकर रहें। ये एक तन्हा कर देने वाली बीमारी है। आप एक मकाम पर पहुंच जाते हैं जहां आपको एहसास होता है कि आपके पास वक्त महदूद है। उन्होंने कहा कि मेरा किसी के साथ मोहब्बत भरा रिश्ता नहीं रहा और ये वो चीज़ है जिसकी कमी मुझे 30 वर्षों बाद महसूस हुई है। जून में आलमी इदारे सेहत ने बाज़ाब्ता तौर पर जिनसी नशे को तस्लीम कर लिया। इस उम्मीद से है कि इससे ये उम्मीद भी वाज़ेह होती है कि बरतानिया का महकमा सेहत भी इसे तस्लीम कर लेगा। उनका ये कहना है कि गुज़श्ता हफ्तों में कई लोगों से बात की जो कहते हैं कि वो इस लत का शिकार हैं और वो उससे निजात हासिल करना चाहते हैं, क्योंकि उनका ख्याल है कि इस आदत से इनकी ज़िंदगियाँ तबाह हो रही हैं। जहाँ तक वाइनस्टाइन का ताल्लुक है तो मुझे शक है कि वो जिनसी नशे के क्लिनिक में दाखिल होकर अपने इक़दामात की जिम्मेदारी खुद कबूल करने से पीछे छुड़ाना चाहते हैं। जिन लोगों से मेरी बात हुई वो कहते हैं कि नशे की इंतहा पर भी उन्हें रजामंदी से की जाने वाले सेक्स और रेप का फ़र्क मालूम था। जहाँ तक उनका ये कहना है कि मुझे मालूम है इनमें से किसी ने किसी जुर्म का इर्तिकाब नहीं किया। इन दोनों में फ़र्क ये है कि जिनसी नशे में मुब्तला अफराद ज़्यादातर खुद को, जबकि जिनसी शिकारी दूसरों को नुकसान पहुँचाते हुए नजर आते हैं। इस तमाम तर्जुमन में सवाल ये पैदा होता है कि क्या सेक्स की लत कोई बीमारी है और इस पर किस तरह से लिखा जा सकता है या बात की जा सकती है। एक मुआशरे के तौर पर हम सिगरेट, शराब और दीगर मनशियात की लत में होना तो तस्लीम कर लेते हैं और इस पर भी इत्तेफाक करते हैं कि ये हमारे लिए मुज़र है, मगर जब बात आती है सेक्स की तो माहिरीन में इस बात पर इत्तेफाक नहीं पाया जाता कि क्या किसी शख्स को इसकी लत लग सकती है। सेक्स की लत को तो फिलहाल किसी क्लिनिकल बीमारी का दर्जा हासिल नहीं है, जिसकी वजह से हमारे पास सरकारी आदाद-ओ-शुमार मौजूद नहीं, मगर सेक्स की मुबैना लत से मुतासर अफराद के लिए बनाई गई एक सेल्फ हेल्प वेबसाइट के जरिए इस साइट पर 2013 से अब तक साइन अप करने वाले 21,000 अफराद का जायजा लिया गया। इनमें से 91% मर्द थे और इनमें से सिर्फ 10% ने इस हवाले से अपने डॉक्टर की मदद मांगी थी। अमेरिका और बरतानिया में ज़हनी अमराज के हवाले से इस्तेमाल किया जाने वाला अहम किताबचा डायग्नोस्टिक एंड स्टैटिस्टिकल मैनुअल ऑफ मेंटल डिसऑर्डर्स के सन 2013 एडिशन में सेक्स की लत को बतौर एक बीमारी शामिल किए जाने पर गौर किया गया था, ताहम नाकाफी शवाहिद की बिना पर इसे शामिल नहीं किया गया। आलमी इदारे सेहत की जानिब से तैयार की जाने वाले किताब से इंटरनेशनल क्लासिफिकेशन ऑफ डिजीज़ में मजबूर जिनसी रवैये को शामिल करने पर गौर किया जा रहा है। इससे पहले जुए की लत को मजबूर रवैये के जुमरे में तस्वुर किया जाता था और सन 2013 में जुए की लत और खाने के हवाले से ज़हनी बीमारियों को और ज़हनी मसाइल को नए शवाहिद सामने आने के बाद रस्मी तौर पर बीमारियों की फहरिस्त में शामिल कर लिया गया था। कुछ माहिरीन का कहना है कि जिनसियत की लत भी इसी तरह एक बीमारी के तौर पर मानी जाएगी। सन 2014 में की जाने वाली एक तहकीक से पता चला कि सेक्स की लत से 2-4 अफराद के ज़हनों में पॉर्न फिल्म देखकर वही अमल होता है जो कि किसी नशा करने वाले को अपने पसंदीदा मनशियात देखकर होता है। यूनिवर्सिटी ऑफ कैम्ब्रिज की डॉक्टर वेलरी वोन, जो कि इस तहकीक की सरबराह थीं, कहती हैं कि ये वो पहली तहकीक है जिसने लोगों की मुश्किलात को ज़हनी अमल के तनाजुर में देखा है, मगर हम अभी यकीन
यकीन से नहीं कह सकते कि ये एक लत है। इधर दूसरी जानिब एक और मामला लत की तारीफ है। क्या सेक्स एक लत हो सकती है? इस सवाल का जवाब आप उसी तनाजुर में देंगे कि आपके ख्याल में लत होती क्या है। इसकी कोई सरकारी या आलमी तौर पर मुतफ़िक़ा तारीफ नहीं है। ओपन यूनिवर्सिटी के डॉक्टर फ्रेडरिक टुइट्स का कहना है कि अगर ये कोई ऐसी चीज़ है जिसमें कोई शख्स नफ्सियाती तौर पर इस पर मुनहसिर हो, उसका मानना हो कि उसे छोड़ने से मुझे जिस्मानी नुकसान हो सकता है, तो फिर सेक्स को आप एक लत नहीं करार दे सकते। वो कहते हैं कि इसके लिए वसी तर तारीफ ज़्यादा कारामद हो सकती है। उनका कहना है कि किसी भी लत की निशानदही करने के लिए दो अहम नुकात हैं। एक ये कि इसको करके किसी किस्म का फ़ायदा या तस्कीन की तलाश की जा रही हो और इसके हवाले से कशीदगी हो। माहिरीन का कहना है कि तस्कीन की तलाश का अंसर किसी भी लत को OCD से अलग करती है, ताहम दोनों में मुमासलत है। जो लोग भी किसी लत से दोचार हैं, जो वक्ती फ़ायदा और तस्कीन हासिल करने की कोशिश कर रहे हैं, चाहे वो बाद में उनके लिए नुकसानदेही क्यों ना हो, मगर तस्कीन की तलाश को हम सब कर रहे हैं, तो फिर क्या चीज़ है जो एक लत को मुख्तलिफ बनाती है? ये सवाल अभी भी अपनी जगह मौजूद है।